पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी तीर्थराज अग्रवाल ह 14वें वित्त के शिकायत के संबंध म जांचकर्ता अधिकारी के समक्ष जांच संबंधित दस्तावेज ला जमा करे बर बोले रहिस हे। दरअसल जिला पंचायत कार्यालय ले जारी आदेश के बाद जनपद पंचायत बलौदा के कुरमा ग्राम पंचायत सचिव बलदेव सिंह कंवर, कंडरा ग्राम पंचायत के सचिव देवेंद्र सिंह कंवर अउ करमा ग्राम पंचायत सचिव सील सर्जन ले 14वें वित्त के शिकायत के संबंध म जांचकर्ता अधिकारी ह जांच संबंधी दस्तावेज मांगे रहिस हे। सचिव मन जांच ले संबंधित दस्तावेज जमा नइ कर सकिन। साथ ही जनपद पंचायत बलौदा म आयोजित सचिव के बैठक म बिना बताए नदारद रहिन हे। संबंधित सचिव मन ला कारण बताओ नोटिस जारी करके जवाब बताए ला बोले गए रहिस हे। सचिव मन के लापरवाही अउ कर्तव्य के प्रति उदासीनता, वरिष्ठ अधिकारी मन के आदेश के अवहेलना मानत हुए छत्तीसगढ़ पंचायत आचरण नियम 1998 के तहत तत्काल प्रभाव ले उमन ला निलंबित कर दिए गइस। जिले में 14वें वित्त के अनियमितता के संबंध में जांच हो रही थी, जिसमें उन सचिवों को दस्तावेज जमा करने के लिए निर्देशित किया गया था। उसके बाद भी उनके द्वारा दस्तावेज जमा नहीं किए जा रहे थे, ना ही वो बैठक में उपस्थित हो रहे थे। इस आधार पर सीईओ जनपद बलौदा के द्वारा प्रतिवेदन दिया गया था और उसके कारण ही उनके खिलाफ अनुशासनात्मक कार्रवाई करते हुए निलंबित किया गया है।